कायो अवस्थिरा मोहद्रश्वमेत्वस्तोकाय अभिहाय ब्रह्मस्योतमसमोषणापमा परमेवृक्ष आयुधनिधाय कृत्तिमचान आचरणविनाह विप्रदाहि विविधोगनमस्ते अर्थभवः याते एतयो अन्यं निर्मोचताः सहस्राणि सहस्राभागिलोकवहेतयः कासमीसा भगवत्परादि प्राकृतिः सहस्राणि सहस्रतो ये रुद्रादि भूम्याः येषां सहस्रयोजने मदन्भाणि जन्मसि अस्मिन् महत्यन्नमे हेन्दर्षे भवानि नीलग्रीवासिनिकटाः समादक्षमादनानि ये वृक्षे सस्पिञ्जरा नीलग्रीवा विलोकितः ये अन्येषु विद्यन्ते पात्रे भूतोजनानि ये पदां परिरक्षय अयवृताय यज्ञतः ये तीर्थानि प्रचलन्ति शुकावन्दोर्षङ्गिनः ये वामवस्तिभूयां जसोषासुरे देशाकं सकलयोजने मदन्भाणि जन्मसि नमो रुद्रेभ्यो ये पृथिव्यां ये अन्तरिक्षे ये येषामन्नमावृतं स्वस्तेभ्यो दशप्रदेशे दशोति नमस्ते अस्तु मृडयं देयं यचनो चेतते जनामि प्रेम भव्यामे पुष्टिवर्धनं उर्वारिकनां नित्यरुक्तेयमामता यो रुद्रो अग्नो यो अप्सु यवोषदेषु रुद्रावृणा भगवते रुद्राय नमस्ते रुद्रमन्य उदो दशवे नमः नमस्ते बाहुभ्यां तदे नमः यादृशुष्मानवसिंहोदयायादृदया रुद्रशिवातनूरघोरापापघासिनी नयान सर्वाचतमया गिरिशन्ताभिषाकरी शिवेन वसुदात्मा गिरिशाच्चावतामसि नमस्ते विश्वेश्वराय महादेवाय त्र्यंबकाय त्रिपुरांतकाय त्रिकालाय कालाय मृत्युंजयाय सर्वेश्वराय दानिवाय श्रीमन्महादेवाय नमो नमः नमो यज्ञवाहवे सेनान्ये दिशांजपतये नमो नमो वृक्षेभ्योरिकेशेभ्य पशूनां पतये नमो नमो सुञ्जराय दुषीमते पतीनां पतये नमो नमो पुरुषाय दिव्यानां पतये नमो नमो पुत्राणां पतये नमो नमो भवस्येते जगतां पतये नमो नमो रुद्राय नमः पतये नमो नमो सुताय हन्याय वदानां पतये नमो नमो रोगिदाय पतये वृक्षाणां पतये नमो नमो मन्त्रिणे